जिंदगी, जिंदगी रे, जिंदगी एक किराए का घर। वाह, वाह। हो, हा। जब तुझको मौत आवाज देगी, तुझको जाना पड़ेगा। अबे लघु भजन दे। संत के लागे, जे जे आपणासी ठावे तरा सांगावे, साने करून सोडावे सकळ जन। जेन जेन कळच वतरा वतरा से के। केगे, केगे, केगे। हा। तोन कळ वतरा तुई केगो। हा ने। अब काई कळो तोन परभाती खाली? अब 11-12 वाजे लगू केरी नींद कोनी जागी ती। अब कुकडेर जागी नींद। हा, जे कुकड़े टाइमे जको से भजिया जागे। हा। कहा केरो छे? कहा? कतराई बर काया, आपण कतराई बर काया। काई? कतराई बर काया। हा वनी। ए भैया। हा। कोई केरे माया माईती जीव तयार वच। केगे, केगे। काई? माया माईती जीव तयार वेगे। माया माईती जीव तयार वच। हा। कोई केरे जाने का घाट कोनी, आने का बाट कोनी, म तो कमाल करू छी ईमानदारीती, तमेन रिसा जाय मार वातेर, मार सरळ सरळ वात रच मारा। म्हणजे काय पुरे शिक्षक काय अवतार काय? काय? शिक्षक? शिक्षेर वात कोनी? हा। मारच कार्यक्रम धडधड। आडम धडम। बराबर छ। हा। मन जायरी कळो कोनी छ, आयरी कळो कोनी छ। हा। म्हणजे का? का? मार दादी मरी। मरगी। मार दादी? मरगी। मरी। बेस तू, तू हेट बेस। तू उठन मत हस। हा, हा। मग आताच कोनी? हा। मेन छी तू। बरोबर जो। मन मार दादी मरी। मरगी। मार बापेन केला कोनी, मार बापेन? बेटा, मैदान जारी छु रे, दवाखानेम लेजो मत। कशेन किये? केला की काई? कोनी। केला कोनी? केनी। हा? केला की? कोनी। पण जायर वाट काई कळी ना? हा। आय। अब केरी 9 महिना ये जारे, केरी 9 महिना 9 दन भरारे, केरी 8 महिना ने जारे, कोई 7 महिना ने जारे, काई केणु? हा। वनी आयर कळो कोनी। अतरा कळच। हा। दुसर विषय, माया माईती जीव तयार इदो कोनी, वासना माईती इदोच, वासना माईती। हा। के माईती इदोच? वासना। अरे जत्ताळू वासना मनक्या कन रिदी। हा। ये दुनिया वासना छ महाराज, वासना। हा वनी। की माया माया करतो हिंडी छी। बराबर। वासना छ बुरो खेळ। हा। जर दुनिया जर चालरी है तो वासना। तम के माया माईती बाबू, तम मोटे हम नानक्या, फक्त हमेन घर जाय दो रे। हा। का? दी दन वेगे। ई मररो छ। सोबतच छा। आते सोबत राहते नी सोबत। ई मारला रासोच चालू छ, वसो काई छे करन संत केला। पिंडे माची का बारा मांडे मा तू। ए धरा, पिंडे माची का बारा मांडे मा तू। महाराज, महात्मार विषय केला होतो। हा। वामन बापू। हा। पाळण्यात बसूनी मुलाने आई वडिलाला जन्म दिला। मग कोनी केरो? वो लगेच मग बघतो हिंडू छू। तू केरो छी, वर खांदाळेर नाम कुचू बस का कोनी को तू? ए, डोळपग्या। हा, बोला। का कोनी को बस? लारती कोनी आंगती र। का कोनी के? अरे आपणे मन मालम छेनी कर महाराज, म धोर कर, धोरण कर कर, कर कर, सेन विचार विचार कन कदर गो। कोई के दिने पारब्रह्मेर विषय केने पारब्रह्म आयो, पच वोर कंदी उत्पत्ति दी, वोर कंदी याडी बापी दे, महाराज ये धंधा छोड़ दो तम। का है? म जनाज के लागो। आगाडी मन कमीत कमी 17-18 बनाटा तोड़लाय, वो वठान ले आयो। जना कुंवारो ताकत येती। अब पाचच उपड़री कोनी। का? घसरगे। पण मनक्या घसरगे, जत्ताणू ई तमेन चालना दच, जत्ताणू चालना दच, वत्ताणू धकती। हा? अब वसरा महाराजन जर कियो तो वाया करलो। झोपावच काई वाया, फेरा तो फरलं का खिचावच काई। जमच। गत बेस। हा, सब सब आहे वाळा। कळच काई? 3.5 आहे। मरण रे। ए बाबा। ओरे माई भिया, शंकराचार्य भिया, शंकराचार्य। बोल, बोल, बोल। पिंडे माती का परमाणे मातू। महाराज, म काई कोनी, मन जत्रा कळच, मन जत्रा कळच, वत्रा म केन चल। तम को तो सार पुस्तक लबाडी पडच। अब तम हानूच कोचो नी। बराबर? अब सवार को तम पुस्तक, म कोचू से आतच टोटल। हा। टोटल आत। मन इमानदारीती तो स्वर्गच वाटच, इमानदारीती। तमेन वाटतंय बा स्वर्ग ऊपर छ आणि हाईच कळ लागच ऊपर। मन मोचू कुचू ऊपर काहीच छेनी। तम केतोय बा काही कच कर महाराज। का? संत कच, संतेर काहीच, म स्वतः भजन बोल मेलो छू वाते, आणि लोक मन हाव के लागे वाते। महाराज तारच वात करच। अब तम जर केते, अब म जर हानू बोलो तो तम कोचो, महाराज यार कते आसोच सकच। वती म धंदा छोड देनो, म तमारन का कोनी बोल रहा तरा। म दुसर काही भजन यार, म बात झडपलू यार सरीकी, यार बात झडपू छू। अन तांडो एगो विद्वान, तोन तो मालूम छेनी। तांडो एगो विद्वान, वो माई बोलता रो कोनी। का? हमार चालू के तर्क ज्ञाने वात, तमार वात वाचा पूरी फेल। तमन कसेन फेल करू? जाऊ नी। का जाई? हा। करण संत केंद्र। हा। वती करो जुमा। हा। का करो जुमा हानू? आतच पुण्य रे, आतच पाप, आतच पुण्य रे, आतच पाप, कुणा दिटो रे ओ वरदान। आतच पुण्य रे, आतच पाप, आतच पुण्य रे, आतच पाप, कुणा दिटो रे। आतच पुण्य रे, आतच पाप, आतच पुण्य रे, आतच पाप, कुणा दिटो रे ऊपर जान, मळच खरो आतच ज्ञान रे, मळच खरो आतच ज्ञान। आचो रेणू क बला रेणू? आचो रेणू क बला? म तो कुचू बला रेणू कर। हा। का? खराब रेणू। खराब, प्युअर खराब रेणू। का? वा। खराब री तो वर मनक्या पेलो नाम काढच। शाबास। काका खराब। पेलो नाम को काढच? बाबू साळो खूपच खराब रे रे। वर मुंडेप नाम आवच, वर मटी हुनी आंगेन जे, वर भाटा हुनी आंगेन। तरी वर नाम निकळच निकळे। हा, हा। होती। अब तम केतोय बा, महाराज लोग बा, हमारा छा, हम डोलीम जावसा। मात्रा ये जाय बामन घिसतो झल्ले जाय, तो मांगेर दन चल जाय, मन अर्थ ना जाय। हा। येंदून वाटतोय बा, हम आतरी भक्ती करेचा देखेर काम छी, खर बात के, हमें डोलीम ले जावच। बा तम डोलीम चल जाओ, मन घिसतो ले जाय, मन काही है नी, म घिसातो घिसातो लारे नाही, तो मांगेर दन चल जाय। काही छे नी। सारखोच जाय वाळसा, सारखोच रे वाळसा। का? आता काही मळच। हा। आता काही मळच। बाल बच्चा। आत। परपंच। आत। याडी बाप। आत। ऊपर काही? कोण कोतो तमार माहिती को फिर? तू कोतो काही? कुण गोतो कुण? आब म जाऊ छू आंगाडी, तमेन फोन करीन जना आवजो, पिसी आव। काई करते हिंडो? केरो? ऊपर काई छ, केन मालम छ? आताच, आता काई छ? हा। आता मळच याडी बोलेन, आता मळच बाबा बोलेन, कुणा दिटो। आता मळच याडी बोलेन, आता मळच बाबा बोलेन, कुणा दिटो। काय केरो छु? धन्यवाद रे दे, म फसगो छु। म फसो छु। अनसिंगा माई हमारा तो फसो छु महाराज। का? मुसलमानेर बाई बुरका ओढी मेली। हा, हा। अन पट्टी? बांध मेली मुंडेन। मुंडेन बांध मेली। अन वर फक्त दिकाय रो मन पग। काई दिकाई? पग। वर पगेन देखन सार दन फरो। वा। केन देखन? पगेन देखन। जत्त माळवाला वत माळवा लिदो। हा, हा। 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 किराणा आपगी। वा, वत किराणा लिदो। खिसेम पिसा छे, फोन पे दुसरे कंदी मंगाय, फोन पे पण लिदो। हा। का? पगेन देखन। का? पगेन देखन। येर मुंडो कना दिकागा? वा। महाराज, जत गी वत गो गो न वर घर गी अन छोडी। महाराज, पान खाने लालो चट मुंडो करो, ही उंडो रो। फसगो मगो रे, फसगो। वा, वा, वा। फसगो, फसगो। 6000 घालन डिग्री आयो रस्ता, 6000। पगेन। पगेन देखन। वा। तम पगेन देखन फसरेच। हा। पगेन देखन फसरेच रे। हा। पगेन देखन। फसो मत। पछ वोन देखा अंगाडी। वा, वा। देखरे कोनी फक्त देखा देख लिया जो फक्त आपण फसरेचा पगेन देखन। जत्रा वामन बापून मालम छ। का? वो छोडेच नी महाराज। तमेन आसो जर दिकारो ही मग आसो। केपर दिकारो? आसो रू काय मागाडी? बराबर छ? डबल कोनी, एक दन आबाळ हेटाय वाळो, एक दन आबाळ हेटाय वाळो। गणेश महाराज लक्कन लीजो तम। तम के येन काई मालम? आबाळ। तम के कु काई? मावड़ा है को। मारो छोरा? वर छोरा? ओळा। પછી કઈ ઉપર રહેવાળો જ કઈ. हा, हेट जावा, दी देखो ध्यान बरो। अरे हवा खोटो कोनी केरो, आंगाडी रे बाई मनक्या खोटो कोनी केरो, भली भली। महाराज, लांबेलच मनक्या। अब कछ, आवडीक नेवली रे, आवडा कोई तू। करे मुको आप काई करू यंदा। आवडीक नेवली रे से। वा। बस वर बाल बच्चा काई काई, आवडा आवडा छे। लु, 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 लु। लु, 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 लु। अन तम को जबा। हमारे शास्त्र लबाडी पड रो छे। तमारे शास्त्र गिस्त्र काई छे? म अब लखू छू न, ई मार वास्ते जावता। महाराज, हा। म लखू छू अब। हा, सवारती चालू कर तू। हा, लगे। कसो? से वात लबाडी पडे लगी, लोक तर्कज्ञानी हेगे छे। लोक तर्कज्ञानी हेगी, तमार जायरी वाट छेनी, आयरी छेनी, कुई, कुई मर जारे छे रे एक्सीडेंट एम। कोई इंडिपेंडेंट मर जारे, कोण का जाने वाट का कोण कळी? कोई फांसी खाल्यान मर जारे। उगच वाट। चाले। काई भजन? भजन बोलायचं कसं? आम्ही से कळायचं कसं? अरे जे कळ जावनी। रामराव महाराजन वात कोनी कळी महाराज, रामराव महाराजन। आवडा भक्तिवान माटी। अन्न खादो कोनी, अन्न खादो कोनी। दवाखाने मरो शेवटी। आणि हमेन कळ जावचं कोचो। मरण देखो तो। अरे कळेनी, कळेवाळेन कळगी, चले गे, चले गे। तुकाराम महाराजेन लोक तो फांसी देन मारे कच फांसी। ज्ञानेश्वर महाराजेन 14 वर्ष मार नाक्या कच। कोंदून कोनी कळी, आणि तोनन मन कळे मारच। अय मुचड। कळच काई? कळेनी। अंधश्रद्धा कळ नाको, जो छ अतराज करो, भा, आणि दुसरी बात कीधु काई तमेन? एक बात फायनल कार्यक्रम झाल्यावाळ छू। पिसावाळो कनाई केई नी मारकन पिसा छ। आणि जर काही 1500 खिसेम र, बोल तार बावरे किंमत, बोल, बोल तार बावरे किंमत। तमेन के देवणे 1500 वाळ छ, हम इंदुर लार कशेन लागा। पण तमेन कळरो कोनी नी, हमार पेक्षा तमार कन हजार छ काई को हमेन वाटरो छ। मन वाटो तम हजारे वाळ छो, पछ मार कन दोड छ, तो इंदुर कन हजार छ काई को। केर कने, याडी संग तो 250 रुपया वाळो छ रे। एन तो अक्कलच छेनी काई को। करन संत हिरो, आता मळत, एना बोलेना, आता मळत, बाई बोलेना, कुणाडी। आताच पुण्य रे, आताच पाप, आताच पुण्य रे, आताच पाप, कुणाडी। आता मळद बाई बोलेना, आता मळद बाई बोलेना, कुणा दिटो जरे उपर जान, मळज खरो आता ज्ञान रे, मळज खरो आता ज्ञान। ये बात शिकाव। हा। ये बात शिकाव। वा वा। भाई भाई आचो रेर शिकाव। हा। आंगाडी भाई भाई महाराज मर्यादोर। र, र, र। अरे नानका भाई बेटाचा वतन जर मोठो चलो गो तो मोठो नानक्या उठन। हा, चलो जाओ। चल या, डिग्री आव। अब हानू छे। अब तो बाप बेटा दई करे, चेस। चेस। पछ रेगो? हा, हा। काई रेगो? काय? रेगोच मारा? रेगो कोनी रे? काई कोनी? हा। अरे, जे शास्त्र काढे, पाची पांडव जर काढे, रामायण जर काढे, हे भक्त प्रल्हाद जर काढे, तो आपले काढ मेलो जो आपले घरे वास्ता मारा। कसे रेणू लागत? वा। आपल्याला कळरो कोनी वात। आहा। आपण वंदूर वात शिकले रे जा, रावणान सीतान पळून नेले। निदान आपल्या काय घरचं चालले? ले जाय दोन्ही। वा, वा। आहा। सीतान रावणा वटान लेगो बस। ले जाय दोन्ही। कोण? तू तो येंडो झिरी पिवर। कोनी कळेनी वा भाई वा। अरे ले जाय दो। तू काय केरो छ? हनुमान, पण आपण तो सीताच नाही आपल्याकडे। काही लेणं देणं होती। हा? अहो रे। आपण स्वतः देखा। वा। आपण दुसऱ्याला जर देख्या, आपण दुसऱ्याला जर देख्या, एक काम करो, मठ मांडो। वा। हा, पण काही लागेनी। आहा। तमे देव जर बळे रे देव, नाम? देव। नाम? देव। देव होतो, पण देवे सर कर्तव्यदारी करणू लागच जना देव बण छ। छ। आखरी कडवो रे कोच, अन कार्यक्रम रजा लेवाळो छु का? आखरी कडवो काय कर? आता मळाचा दारू पियेना, आता मळाचा रोटी खायेना, कुवाडी दोडरे उभार जा, जय हो। आता मळाचा दारू पियेना, आता मळाचा बोटी खायेना, कुवाडी दोडरे उभार हो, हो, आता मळाचा दारू पियेना, आता मळाचा बोटी खायेना, कुणा दिटो जर उभार जान, मळच खरो आता ज्ञान रे, मळच खरो आता ज्ञान। पुरे जर माळकरी ये जावा। हा। तो बकरा कचा आहे वाढ रे? वा। हाव नी। पुरे माळकरी ये जावा। हा, से टोटल। टोटल। ओय। जाय दो ना। उत्तम बापू, से माळकरी जर ये जावा, से माळकरी टोटल। हा। आणि से धर्म जर जगावा, आणि टोटल बा सत्य जातो, देवेन कोण ध्यान करे वाढ रे? हा, हा। हा? करेनी। तारी नामेर पिसा मत थांब। कहा केरो? कहा केरो? हा। पण एक सत्य हा। आणि एक असत्य सावच जना पूर्ती चालच महाराज। तम क्यो गणेश महाराज हनु का बोलच? म जर खरो बोलो तो मन कोई बलाईनी रे बापू, कोई बलाईनी। हा। बराबर छ? अन मन खरे भजन बोलो बापू, खरे भजन बोलो, मन कोई दसराए कोनी बला। सुरू कीदो। काई? प्युअर लबाडी बोलो, ई म्हणजे एक दन घर नी तो। हा। हा, पण का? अब तम बोले लबाडी बोलो मत, अब तमार काम एगो कार्यक्रम झाले। हा। करन संत के लागे, रुई रगडे मा माया पासा रमरो। रगडे माया पासा रमरो। रुई रगडे मा माया पासा रमरो। रगडे माया पासा रमरो। सूर राजा ओन हाकर मारो। सूर राजा ओन हाकर मारो। नाव मारा डुबीरा सेवा भाऊ। ए पार लगा दे जरा। हमार एकच कडो, एकच कडो। हमार महाराज के लागो, चेलका टांडेरो छेनी आम्हाला? बोलो देखो। छेनी याडीन मालम केला, छेनी बापेन मालम केला। कना इदो तार जलम। बराबर छे? अब याडीन बापेन मालम न रे पछ जलम इदो। ये को बाबा, मारा कती पुना गिनान चल गो हे। अब हानू केवळ लागे? याडीन मालम छे, बापेन मालम छे। हा, कना इदो जलम। अब जयपुरेन खंटी निकळी ती ओसाल, ओसाल खंटी खोदेन चलो गे, ये अब काई मालम न रे काई समज।